बेखुदा इस दिल में हासिल मोमिन हूँ मगर ईमान में कामिल नहीं बदल औला भी कमाली कशफत तुजा भी जमाली हसनत जमीउ खिसालिही सल्लल्लाहु अलैहि اللهم صل وسلم وبارك عليه الحمد لله الله سبحانه وتعالى দরবারে অসংখ্য শুকর আদায় করছি যিনি আমাদেরকে আজকে এই সুন্দর দিনে সাপ্তাহিক ঈদের দিনে শহরের বিভিন্ন দিক থেকে